फोनवा कइले बाहो सिपाहिया की देवरा फेरिया लगवले बा। फोनवा कइले बाहो सिपाहिया की देवरा फेरिया लगवले बा। का तू देवरा हो फेरिया लगवल की हमरो जीजा लगी है। का तू देवरा हो फेरिया लगवलो उतबर चाचा के दामा। उतबर चाचा के दामा। फोनवा कइले बाहो सिपाहिया की देवरा फेरिया लगवले बा। का तू देवरा हो फेरिया लगवले उतबर चाचा के दामाद। देवरा उतबर चाचा के दाम देवरा फेरिया काहे लगवल उतबर चाचा के हो दामाद। कैसे में काहे जीजा भारतो सिपाहिया देवरा फेरिया लगवल। ऐसन ऐसन देवरा के जेल में रखइहा देवरा फेरिया लगवल। तब करिया फोनवा से बात देवरा फेरिया लगवल।